बाप रे बाप देखो इहे देवर जी हई कहते नए भौजाई बियाह होई त हम बदल हमें तोहरे से हमेशा बोलम हंसब ये न कहल गइल बा कि बियाह शादी होते बेटवा आजकल के भी बदल जाता रसन हैं। देख लो कैसे मेहरान में चपकल बने एको बार आइल हलन कि हाँ कम से कम जाई भौजैया से तनी बोल हंसली का हम काम करी काम में मन लगत हटी जाई अब कहे जी गइल बनी अब बियाह शादी हो गइल चानी कटी अब भौजाई के का पूछले बनी अब भौजाई के मत पूछी भुला गनी ना हमरा के कहते कि ना भुलाई जौन बारू तवन तू बारू सोना बारू धन बारू आज मेहरानू कहते भौजाई भाड़ में जास आ मेहरानू बाप रे बाप ना ये भौजी ऐसा बात ना है राय दी देवर जी कब तक ले चूड़ ना लगाए दिल पे ठेस मत पहुंचाई अच्छा बने कि अपना हाथे ना बियाह कर से पहले बने के जहर दे देते हम खा के सूत गई रहती एक दिन हम ना देखल ले हमरा से देखी नइखे देखल जा कि रो बियाह शादी करके लाके कैसे जाके पकतनी रहतनी बताओ कहो नहीं से हम कमी कर देनी देवर जी जे रोरा हमरा के छोड़ देनी एक पल में हम तो छोड़ ले बाड़ी देखी मुंह मत ताकी हमर जाई मेहरानू लगे जाई अपना अब भौजाई के छोड़ी छोड़ा ये भौजी गुस्सिया मत हम रौरा के मारा था नहीं अरे इतना दिन से रौरा से सामान में रहनी तो मरबे ना करिए जब रौरा के मारता नहीं जाई अपन मेहरानू के लगे अंजन जल्दी नु बाप रे बाप कैसे बेटा चल गइल एको बार कहलन कुछ हाँ इनकरे मन रहे बियाह शादी करके मजा चानी काटे के हैं कुछ हो जा हम तो कबो अपना हाथ से निकले ना देम देवर जी के आ ना कबो ओकरा पास जाए देम हम देखा देम कि हम का चीज बानी आई कैसे प्यार करेलन आ कैसे ओकरा भी सटेलन हम तो देखली ना घर से अलगा करा देनी तो हमारो नाम अंजुआ ना आ ना तो इनका ऐसा बहाना करके बाहर भगा देम आ के दिन रात सताइम दिन रात काम करूँ जब तक उ रोई ना तब तक हमारा करेजा का ठंडक मिली ना करेजा ना चुराई देखत है मटकी का करत है पता ना कहाँ हुआ के चल गइल बानी बुझाते नहीं कि हमरा से खुश बानी कि नहीं की अब आखिर सुता तनी तो फिर हेने मुड़ी कहीं घुमा देता नहीं अब हमार तो सहेली कहत रहे कि सोनी हमने के तो सुहाग रात में हर चीज़ मिल रहा है आ यहाँ के तो खुश होके बोलते नहीं कि तई हमारा के कोनो निशानी का दे फिर कोनो बात नहीं के ज़्यादा निशानी ना दे तो कन्या पता ना हाँ दीदी का करते हो कुछ ना दीदी ऐसा ही बैठल बनी अच्छा नहीं खेला कुछ हो अकेले मन लागत है हाँ तो का करी इतना उदासल बड़ू का भइल बावे ए दीदी देखिए अब हम बताएं तबे ना रहो सब जानम जा ना बताएं तो का जानम तो जा सब अपना बाप मातारी के छोड़ के आवेला याद आवत है मम्मी पापा के तो फोन नहीं खे बात कर ल मम्मी पापा के याद तो आते बा दीदी लेकिन सबसे ज्यादा याद यहाँ के आवत है कि ये जो सुता तनी लेकिन हमरा से मुंह घुमा के सूत जाता है का दिक्कत बा दीदी अगर केहू के रखले बनी तो काहे नहीं कि कह कि हां रखले बनी उतना तनी मनी अब मैं अच्छा ये बताई रात भर चैटिंग के करा से करत तनी बताई तो फोन पर अरे दोस्त हुई हंसा तो हूँ फट से न उल्टा समझ ले ली तो का अगर अच्छा ठीक बा दीदी अगर आंखों में एक पहले बाड़ू हमारा देवर जी के समझ लू दूधे के अच्छा पूरा ये दीदी अगर हम सही रहम तो काहे हम मोबाइल चोरवाई बताई तो अरे पागल वहाँ तनी शुरू से जिद्दी टाइप के हई समझ लू घर में सबसे छोट है आ केहू डांटे ला बोले ला होइए ना अब तू आइल बड़ी तो तू समझावा आ सिखावा आ अपना खूंटा में गठिया के रखो समझ लू आ अब ए घर में अगर बोल ना तोहरा कुछो के दुख तकलीफ ना होई ना एगो कहल जला आ कि दूधे के कुला करबो कनिया समझ लू दीदी हम दूध के कूलर ना करेनी हम तो पी जानी आ ये पागल तो पिया ही खाती ना होता अपने घर के गाय भैंस बड़ी सा हो पी पी के और मोटा जाइए समझ लू आ कोनो चीज के दिक्कत परेशानी होई ते जो किए बानी जा आ बोल दी जा तनी देवर जी के भेज दे तनी ठीक ठीक अब रोल धर बंद करा उदास मत हो खा हंसाय तो हम न जानते नहीं कि हम काहे उदास बानी हम कौन कौन बात आप लोग से बताई ऐसे कोनो बात नहीं के ज्यादा आज नहीं जी देवर जी काबू जी काहे में सुतल बन जी त का करी हे में सुतम राउर
का करी ई रंग रूम की हाउ हटे ए जे अच्छा लगत रह सो गई ए जे अच्छा लगता पागल हो गइल बनी का बताई वो बिया वो घर में आ रहे घर में सुतत तनी ए भौजी हमरा वो पसंद नहीं की बिया ई का कहतनी कि पसंद नहीं खे का खराबी बा ओकर में हमरा नहीं खे पसंद आ बताई ऐसे कहतनी अगर जान जी कि रौरा ओकर बारे में ऐसे कहतनी तो का कही बताई तो बिया भइल निमने से सब कुछ भइल निमने से आप रौरा खराब लगे लागल हमरा नहीं खे पसंद बाबू नहीं खे पसंद बा तो के का करल जी घर में ना रखल जी तू लोग करवैली बाड़ू पागल सब काम मत करी ये सब करम काहे नहीं के पसंद हमनी के घर में इकुल ना होला पसंद ना होला जे करले बियाह हो गेल ओकर संग रहे के बा जन्नी नु हंस के चाहे रोके चल अच्छा तू लोग कहत रह तो कोशिश करब कोशिश नहीं के करे के देख पागल है बताई रोगरा चलते अपन माई बाबू के छोड़ के आइल बिया हाय अपन घर द्वार छोड़ के आइल बिया हमनी के ऐसे करब जे तो ओकर कैसन लगी ऐसे मत करी काहे नहीं के पसंद हाथ गोड़ बटले बा निमन आँख कान नाक कुल बड़े लंगल लूढ़ बिया कोनो की पसंद नहीं खे चलिए रूम में चली बताई है मैं आके सुतल बनी पागल हो गइल बनी का चली अच्छा तो ये बात बड़ुए इनकर कान भरल जाता और सिखावल जाता रुए कि मन कि ओकरा भी जाए खातिर ऐसा कबो ना हो सकेला दीदी जवन हम कहम ना तवने वहाँ के करम कम हैसे रहे के तो हैसे रहम कम हैसे खड़ा होके तो हैसे अब रौरा देखते रही राउर बात मानेलन कि हमार बात माने देखिए हमारे भौजी मत कही अंजुआ कही भौजी मत कही भौजी कही तो अच्छा ना लगेला का है का भइल तो के काहे मुंह पर ले बाड़ू का करू रे के दीदी सिखावत है सब हम अपना काने सुननी है रौरा मैं के छोड़ चाहत दी ना ठीक बात छोड़ ली कोनो बात नहीं के जी मत हमरा के देखी न ताकि हमरा बिरुआ पुर में काहे रौरा करत दी बताइए हम रौरा बिना कैसे जियम हम मर जब हम ना चाहते रहे कि रौर बियाह हो को नहीं वो जैसे हां त ना चाहत रहलू त जौन चाहत रहलू त उन कॉल लिहलू ना तू का भाई अरे कहे के चाहे कि हम भौजाई रखले बानी अरे हमार यही खातिर ना रात भर मोबाइल में चैटिंग होता टे यही खातिर ना हेने का मुंह हेने हो जाता टे भौजी से बोलो पति ना तोरा खातिर बहुत हे छोड़ दे छोटकी तू गलत सोचत है ऐसन कोनो बात नहीं खे बस करी अपन गंदा नाम मुंह से ई शब्द मत निकल करी ठीक बाटे ना हम सब सुननी हमी कि रो काहे बियाह कहनी त काहे ना तू ही रख ली हली अरे ऐसा ना है गलत मत सोच अगर रौरा जानना चाहत है ना है हाथ होकर पर रखी हमारे पर रखला के कोनो अगर जरूरत रौरा नहीं जानना चाहती ना तो सही बात बारे छोटकी इनका के ना हम रखले बाड़ी और ई तोरा भी सटे तब तो रोरा ना रोरा ही नहीं के कहू हमारा के कहला के तो के कोनो जरूरत नहीं के ठीक बाटे ना तू बड़ गोतनी बड़ी अरे तो के त चूरुआ भर पानी में डूब के मर जाए के चाहिए बेशरम काहे काहे मर जाई प्यार के जीवन कोनो गुनाह नहीं की कहले जल्दी हां त अपन भातार ले पेट ना भरे त दूसरे के हाँ भातार मैं में बता से पेट नहीं खेलत ये हमारा सब कुछ बड़ा है जब तोहर भी सटा तो हम बोलो तो हमें जलन फील होता हम इनके मान हां त बांध के रखले रहो ना खुटिया ले है तुम हाँ बांधिए ले बांध ले ला का कर लेबी बोल का उखाड़ लेबी हमार कुछ तो- ना कर सकेली तोर त जौन हम करम ना तो दुनिया में केहू ना कैली होई हम को हाँ, हाँ। बतावत नहीं ठीक बाटे ना आ तू हम जाना दे दीदी के चिल्लाई दीदी आके का करी हम दीदी खा जाए जे का अरे के जाना तटे कि जब तू ई काम करत तो वो उहे कमाओ ना करत होखियन जा हम सब तरह के कहतनी चिल्लानी के कमन छी अरे के जानता कि जब तू ई कमाओ करत तो उहे कमाओ करत होखियन जा हाँ? का भइल हो हम कभी ना सोचले रही ना कि घर में यो सब होकेला हमें चले रहते कि भौजाई के रगल में तब बियाह ना कैले रहते भौजाई के रखले बा अरे ई काया नफसा ना पूरा तड़ी अब कुआर रहलन त जौन कहलिस तुम कहबे कहलिस तू लेके खुश रह ठीक बटे ना हम भी कोनो जरूरत नहीं के मरत चल हां सुना ए कनिया तो के समझ में नहीं खे रे दीदी हमके माफ कर आय? दे देखो। बहुत बड़ गलती हो गई अगर बना नहीं खुश सकत ना तो बिगाड़े के भी हक नहीं के समझ लू अब बियाह के पहले जवन कइलू ओकरा के भुला गल यहाँ देवर जी देखी जवन भाई तवन भाई रौरा सब भुला के चाहे अपन मेहरानों के साथ खुश रही काशी के साथ फेरा ले बनी और बच्चा ले बनी जवन खुश मेहरानों दी वो हम ना दे जाए अपन मेहरानों को समझाए और कोर्ट पे गिर के माफी मांग ली और हम रौरा से माफी मांगते नहीं हमके भी माफ कर दी हम बहुत बड़ दीदी रौरा सब माफ कर दीजिए हमके चल कोनो बात नहीं है और सुबह से जाएंगे। बुलाइल शाम के घरे आ जाना रौरा समझा दी
अगर सुबह के भुलाइल शाम के घरे आ जाला तो ओके भुलाइल ना कहल जाला, ठीक बाटे? कोनो बात नहीं, तू समझ गई तो बहुत बाटे। हम जाना तनी कि उनका तोर बहुत ज्यादा लगाव रहल शुरू से, लेकिन का करू शादी बियाह हो गइल, लेकिन भुलाए के कोशिश कर। अब ऐसे कब तक चली? रौरा सबके हम बात मानत तनी, वो तो केहू और के हमने बेटी लिया। हम समझते दीदी जैसे कि हम केहू के बेटे बनी। जौन महतारी हमरा के 9 महीना कोख में रख के जन्म देले बिया, बियाह शादी कइले बिया, और से ओकर के केहू न महतारी जन्म देले सोच बिया। अगर ओकरा जगह पे अगर तोर मर्द के साथ ऐसे कोई करी तो अच्छा हमरा से लगी। बहुत बड़ हो गइल बा। कोनो बात ना, चल समझ ठीक है, गई, इतने काफी बा।